सो मसला इदा है कि दोस्तों अपना ये हुण ना वायरिंग सारी खोली हुई है आप, ठीक है जी। सारे कवर जिहड़े हैगे दी पैकिंग वगैरह स्लीबां वगैरह उतारियां हुई ने। ते कहानी इदा खराब आ कि इस साइड जिहड़ा कवर लग्या हुंदा ना वायरिंग नूं, ठीक है जी, ਉਹਦੇ इंटरनल अंदरों ये वायरिंग तुसीं देख सकते कि शार्ट आ, ठीक है जी। तारां तुहानूं दिखा दिंदा मैं, आह वायरिंग देख सकते हो भी कट्टी हुई है, ठीक है ना, बिल्कुल शार्ट आ। ਉਹਦੇ तो बाद तुसीं आ जाओ अपना आ देखो, ठीक है जी, ये भी शार्ट आ। ते होर तुहानूं दिखाने आ, ठीक है जी। ये इंजैक्टर नूं जा रही है वायरिंग, ये देखो, ठीक है जी, इंजैक्टर नूं जा रही है, आ देखो, ठीक है। सारी वायरिंग जिहड़ी है कट्टी हुई है। वायरिंग जो कट्टी गई है चल चल के वाइब्रेशन के नाल, उस तो बाद की होया कि वो एक दूजे के नाल जिहड़ी शार्ट हो रही है। हुण जिहड़ी 5 वोल्ट रिफरेंस वोल्टेज है ਉਹਦੇ ਨਾਲ जे मान लो साडी शो हो रही है शार्ट कर रही ने, तो सारे सैंसरां दे विच जिहड़े कोड आ वो बनने शुरू होए ने, क्योंकि 5 वोल्ट जिहड़ी कॉमन होंदी है सारे सैंसरां नूं, जिहड़ी इक्को जगह तो जाती है, इक्को IC तो जाती है 5 वोल्ट, वो डिस्टर्ब होए ना सिस्टम सारा। तो सारे ही लगभग सैंसरां दे जिहड़े कोड आ वो बनने शुरू होए ने, ठीक नहीं। इस इनू पहला हम पेट्रोल मंगाने आ, पेट्रोल के नाल चंगी तरह क्लीन करते हैं। जिहड़ी वायर कट्टी होएगी उस हिसाब नाल वायर जिहड़ी इनू पा के ते इनू पैक किया जाएगा। ये ना पहला भी किसी ने रिपेयर की है वायरिंग, पर मसला इदा कि तारां सही नहीं पाइया। हुण अगों तार आ रही है बरीक, विच सेंटर से ज्वाइंट पाता मोटा, ठीक है ना, आ भी देख सकते आपां। ये फिर सिस्टम सारा जिहड़ा खराब हो जाता। ये अपना दोस्तों क्लस्टर मीटर हैगा हुण, ठीक है जी। लाइटां आ रही दोस्तों सारियां, ठीक है। तो हुण तुहानूं मैं कहानी दिखाना, क्योंकि अजे आपां इनू छेड़िया नहीं हैगा। गड्डी बंद आ, पैक दी पैक आ। पहला आपां ते बैटरी वोल्टेज देखते हैं, ठीक है जी। सो इधर अपने गुरुद्वारा साहब आ, ठीक है जी। बहुत वधिया मतलब हैगा अपना महाराज की बाणी चलती पई है, ठीक है जी। सो ये अपना दोस्तों कर दिता जी आपां 20 दे, ओके जी। एक मिनट जी, लो जी दोस्तों, ठीक है जी। इनू करता आपां दोस्तों 20 ते, ठीक है। साडी ग्राउंड आ जिहड़ी लगी हुई है, ग्राउंड घूम के आ रही है मल्टी दे विच मीटर दे विच, ठीक है जी। हुण करंट चैक कर रहे हैं तो अपना देख सकते हैं दोस्तों 9 वोल्ट करंट 9 वोल्ट दे रहा, जो कि बिल्कुल खराब वोल्टेज या बैड वोल्टेज या 9 वोल्ट के उपर गड्डी जी स्कैन नहीं होएगी। प्रॉपर डेटा सानूं जिहड़ा कलैक्ट नहीं कर पावांगे आपां 9 वोल्ट के अपना सारा सिस्टम डिस्टर्ब रहेगा, ठीक है जी। सो ये बैटरी पहले आप चार्जिंग बैटरी जी पूरी फुल चार्ज है, इनू करते हैं ये इंस्टॉल, फिर यदी वोल्टेज चैक करते हैं और फिर अगे का प्रोसैस करते हैं। कड्डो बैटरी कढ़ लो। जिदा साडा हो गया मास दोस्तों, मास एयर फ्लो सेंसर हो गया, रेल प्रैशर सेंसर हो गया, बूस्ट प्रैशर सेंसर हो गया, ठीक है जी, क्रैंक प्रैशर सेंसर हो गया, ठीक है जी। इन्हां दे विच जिहड़ी 5 वोल्ट जाती है ना दोस्तों, वो कॉमन होंदी है, बराबर होंदी है, ठीक है जी। ये सारे सेंसर इक्को 5 वोल्ट के नाल जिहड़े कनैक्ट होंदे ने। जिद्दां मान लो कि ये साडा अपना कंप्यूटर ICM दे विचों आ रही है। कई गड्डियां मॉडल वाइज, कई मॉडलों के कई गड्डियां दे विच कई कंपनियां जिहड़ियां अलग अलग भी देंदियां ने, उन्हां दा अलग अलग मैथड होंदा अपना, ठीक है जी। ICM दे विचों आ रही है, एक वायर आ रही है, वो सारे सेंसरां नूं 5 वोल्ट देगी, ठीक है जी। तो सो आपां इहनूं हुण डायग्नोस करते हैं, पहलां करते बैटरी दे विच इंस्टॉल। ਹੁਣ ਇਹ ਨਾ ਦੁਬਾਰਾ ਤੋਂ ਸਕੈਨ ਕੀਤੀ ਹੈ, ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਫਾਲਟ ਕੋਡ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਸਾਰੇ ਫਾਲਟ ਕੋਡ ਜਿਹੜੇ ਇਕੱਠੇ ਆ ਰਹੇ ਆ। O2 ਸੈਂਸਰ, ਗਲੋ ਪਲੱਗ, ਬੂਸਟ ਪ੍ਰੈਸ਼ਰ, ਮੈਨੀਫੋਲਡ ਐਬਸੋਲੂਟ ਪ੍ਰੈਸ਼ਰ, ਬ੍ਰੇਕ ਲਾਈਟ, ਵਾਟਰ ਡਿਟੈਕਟਰ, क्रैंकशाफ्ट पोजीशन सेंसर, इंटीग्रेटेड टैंपरेचर सेंसर और रिफरेंस वोल्ट, ठीक है। ये उदों आते फॉल्ट जो एक कॉमन वायर कितने शार्ट हो जाए, ठीक है जी। इनू करते हैं अं क्लीयर, देखते हैं कि फॉल्ट कोड जो बचता। रेस फेल हो गया, चलो। मसला इदा है कि ECM आप दोस्तों लिया खोल, तो ये सामने लभदा पिया कि जो पानी पिया हुआ है ना, जो मॉइस्चर जमया ना, ये सारा चिट्टा चिट्टा, ये सारा पानी पिया हुआ, ECM नूं पानी लग्या, ठीक है जी। ये ढक्कन हूँ खोल के देखते हैं आप भी, जे तो इंटरनल पानी ना गया फिर तो बचा है, नहीं तो फिर पूरा खोलना पेगा ECM चार्ज, फिर इनू जो मदरबोर्ड है बाहर कढ़ना पेगा। ये देख सकते हैं अपन, ठीक है। ये सारा पानी पाया हुआ, कार्बन जमी है। तो ये अपने ECM के ना उपर कैप लग्या हुआ, ठीक है जी। इनू जो आप खोलिया तो यदा तुम देख सकते कि जो रबड़ का रिंग है ना, ये उपर भी पूरी कार्बन जमी है, जिदा साढ़े ECM से जमी है, ठीक है नहीं। तो इत्थों ये मतलब कन्फर्म होंदा है कि जो पानी है ECM दे विच भी गया होया, ठीक है। पानी ECM दे विच गया तो उन्हें इंटरनल कोई ना कोई डैमेज किया ही होएगा।
ਸੋ ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਆਪਾਂ ਪੂਰੇ ਨੂੰ ਇਹ ਵੀ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹਾਂ ਅੰਦਰ ਤੱਕ ਆ ਜਿਹੜਾ ਪੂਰਾ ਜਿੱਥੇ ਰਿੰਗ ਲੱਗਣਾ ਆਪਣਾ ਸੀਲਡ ਕਰਨਾ ਉਹਨੂੰ ਪੂਰਾ ਉਸ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਉੱਪਰ ਜਿਹੜਾ ਪਾਣੀ ਜਿਹੜਾ ਜੰਮਿਆ ਹੋਇਆ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਸੋ ਇਹਨੂੰ ਖੋਲ੍ਹਦੇ ਹਾਂ, ਹੁਣ ਖੋਲ੍ਹ ਕੇ ਵੇਖਦੇ ਹਾਂ ਕੀ ਰਿਜ਼ਲਟ ਆ। ਸੋ ਮਸਲਾ ਇੱਦਾਂ ਆ ਕਿ ਦੋਸਤੋ ਆਪਣਾ ਇਹ ਹੁਣ ਨਾ ਵਾਇਰਿੰਗ ਸਾਰੀ ਖੋਲ੍ਹੀ ਹੋਈ ਆ ਆਪਾਂ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਸਾਰੇ ਕਵਰ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਇਹਦੀ ਪੈਕਿੰਗ ਵਗੈਰਾ ਸਲੀਬਾਂ ਵਗੈਰਾ ਉਤਾਰੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਤੇ ਕਹਾਣੀ ਇੱਦਾਂ ਖ਼ਰਾਬ ਆ ਕਿ ਇਹ ਸਾਈਡ ਜਿਹੜਾ ਕਵਰ ਲੱਗਿਆ ਹੁੰਦਾ ਨਾ ਵਾਇਰਿੰਗ ਨੂੰ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਉਹਦੇ ਇੰਟਰਨਲ ਅੰਦਰੋਂ ਇਹ ਵਾਇਰਿੰਗ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਸ਼ਾਰਟ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤਾਰਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਦਿੰਦਾ ਮੈਂ, ਆਹ ਵਾਇਰਿੰਗ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਵੀ ਕੱਟੀ ਹੋਈ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਬਿਲਕੁਲ ਸ਼ਾਰਟ ਆ। ਉਹਦੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਆ ਜਾਓ ਆਪਣਾ ਆਹ ਦੇਖੋ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਇਹ ਵੀ ਸ਼ਾਰਟ ਆ ਤੇ ਹੋਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇਹ ਇੰਜੈਕਟਰ ਨੂੰ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਵਾਇਰਿੰਗ, ਇਹ ਦੇਖੋ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਇੰਜੈਕਟਰ ਨੂੰ ਜਾ ਰਹੀ ਆ, ਆਹ ਦੇਖੋ। ਠੀਕ ਆ, ਸਾਰੀ ਵਾਇਰਿੰਗ ਜਿਹੜੀ ਹੈ ਕੱਟੀ ਹੋਈ ਆ। ਵਾਇਰਿੰਗ ਜੋ ਕੱਟੀ ਗਈ ਹੈ ਚੱਲ ਕੇ ਵਾਈਬ੍ਰੇਸ਼ਨ ਦੇ ਨਾਲ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੀ ਹੋਇਆ ਕਿ ਉਹ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਸ਼ਾਰਟ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਹੁਣ ਜਿਹੜੀ 5 ਵੋਲਟ ਰੈਫਰੈਂਸ ਵੋਲਟੇਜ ਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜੇ ਮੰਨ ਲਓ ਸਾਡੀ ਸ਼ੋ ਹੋ ਰਹੀ ਆ ਸ਼ਾਰਟ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਤੇ ਸਾਰੇ ਸੈਂਸਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਕੋਡ ਆ ਉਹ ਬਣਨੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋਏ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ 5 ਵੋਲਟ ਜਿਹੜੀ ਕਾਮਨ ਹੁੰਦੀ ਹੈ ਸਾਰੇ ਸੈਂਸਰਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇੱਕੋ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਇੱਕੋ ਆਈਸੀ ਤੋਂ ਜਾਂਦੀ ਹੈ 5 ਵੋਲਟ। ਉਹ ਡਿਸਟਰਬ ਹੋਏ ਨਾ ਸਿਸਟਮ ਸਾਰਾ ਤੇ ਸਾਰੇ ਹੀ ਲਗਭਗ ਸੈਂਸਰਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕੋਡ ਆ ਉਹ ਬਣਨੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋਏ ਨੇ। ਠੀਕ ਨਹੀਂ। ਤੇ ਸੋ ਇਹਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਹੁਣ ਪੈਟਰੋਲ ਮੰਗਾਉਂਦੇ ਆ, ਪੈਟਰੋਲ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕਲੀਨ ਕਰਦੇ ਆ। ਜਿਹੜੀ ਵਾਇਰ ਕੱਟੀ ਹੋਏਗੀ ਉਸੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਵਾਇਰ ਜਿਹੜੀ ਇਹਨੂੰ ਪਾ ਕੇ ਤੇ ਇਹਨੂੰ ਪੈਕ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ। ਇਹ ਨਾ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕਿਸੇ ਨੇ ਰਿਪੇਅਰ ਕੀਤੀ ਹੈ ਵਾਇਰਿੰਗ, ਪਰ ਮਸਲਾ ਇਦਾਂ ਕਿ ਤਾਰਾਂ ਸਹੀ ਨਹੀਂ ਪਾਈਆਂ। ਹੁਣ ਅੱਗੋਂ ਤਾਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਬਰੀਕ ਵਿੱਚ ਸੈਂਟਰ 'ਚ ਜੁਆਇੰਟ ਪਾਤਾ ਮੋਟਾ। ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਆ ਵੀ ਦੇਖ ਸਕਦੇ ਆਪਾਂ। ਇਹ ਫਿਰ ਸਿਸਟਮ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਖ਼ਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਸੋ ਇਹਨੂੰ ਕਰਦੇ ਆ ਪਹਿਲਾਂ ਕਲੀਨ ਕਰਦੇ ਆ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਦੇਖਦੇ ਆ। ਸੋ ਇਹ ਨਾ ਆਪਣਾ ਦੋਸਤੋ ਹੁਣ ਇਹ ECM ਮੰਗਾ ਲਿਆ ਸੀਗਾ ਸੈੱਟ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਟਾਈਪ 2 ਮਾਡਲ ਦਾ ECM। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਓਕੇ, ਸਵਿਫਟ ਟਾਈਪ 2 ਮੰਗਵਾ ਕੇ ਸੀਲਡ ਆ, ਖੁੱਲਿਆ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਸੀਲਡ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਮੰਗਵਾ ਕੇ ਫਿੱਟ ਕਰਤਾ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੀ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਦਿੱਤੀ ਹੈ ਘਰ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ECM ਦੀ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਇਹ ਦੇਖ ਸਕਦੇ ਆਪਾਂ, ਅੱਜ ਦੀ ਡੇਟ ਦੀ ਹੋਈ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇਮੋਬਲਾਈਜ਼ਰ ਕੀ 1 2024 5ਵੇਂ ਮਹੀਨੇ ਦੀ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਣੀ ਨਾ ਤਾਂ ਕੋਈ ਲੈਡ ਬਿਲਿੰਗ ਕਰ ਰਹੀ ਆ ਔਰ ਕ੍ਰੈਂਕਿੰਗ ਕਰਾਂਗੇ ਬਿਲਕੁਲ ਫਸਟ ਕਲਾਸ ਸਟਾਰਟ ਆ ਗੱਡੀ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। AC ਵੀ ਵਧੀਆ ਪ੍ਰੋਪਰਲੀ ਜਿਹੜਾ ਆਨ ਹੋ ਰਿਹਾ, ਬਟ ਕੂਲਿੰਗ ਥੋੜੀ ਘੱਟ ਆ, ਉਹ ਤਾਂ ਅਲੱਗ ਮੈਟਰ ਆ, ਉਹ ਕਸਟਮਰ ਨਾਲ ਡਿਸਕਸ਼ਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੇਖਾਂਗੇ। ਤੇ ਬਾਕੀ ਕੋਈ ਮਾਲ ਫੰਕਸ਼ਨ ਦੀ ਲੈਡ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ, ਕੋਈ ਕੁਛ ਨਹੀਂ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਇੰਜਨ ਜਿਹੜਾ ਰਨਿੰਗ ਕਰ ਰਿਹਾ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਸਟਾਰਟ ਆ।